जम्मो छत्तीसगढ़ के खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव टीवी देखे बर हमर ट्विटर पेज न्यूज़ 36 लाइव ला फॉलो करव अउ लाइक करव। जय जोहार। जनपद पंचायत बिल्हा के 25 जनपद सदस्य क्षेत्र अउ 127 ग्राम पंचायत के सरपंच अउ पंच के पद बर आरक्षण होइस। 22 तारीख के जनपद सभा कक्ष जनपद पंचायत बिल्हा म एसडीएम, तहसीलदार अउ बिल्हा सीओ अधिकारी मन करिस। जनपद पंचायत बिल्हा के 127 ग्राम पंचायत के जनता मन निर्वाचन सभा कक्ष म उपस्थित रहिन। जय जोहार। न्यूज़ 36 छत्तीसगढ़ की आवाज़ ले मैं बिल्हा ले संजय गढ़वाल। और आज हमारे सामने है एसडीएम महोदय जी, जो आज जनपद पंचायत बिल्हा के निर्वाचन सरपंच और पंच के एकर निर्वाचन होत हे, एमा आरक्षण के बारे में बात करबो। तो एसडीएम महोदय जी से हम जानकारी लेबो। आज बिल्हा जनपद पंचायत क्षेत्र के 25 जनपद निर्वाचन क्षेत्र के और 127 पंचायत के पंच और सरपंच मन के आरक्षण के कार्यवाही चलत हे, जेमे जनपद पंचायत के 25 सदस्य मन के आरक्षण कार्यवाही हो गए हे, पंच मन के भी हो गए हे, सरपंच मन के अभी चलत हे। कौन कौन से अउ अधिकारी आरक्षण के म यहाँ अधिकारी मन उपस्थित हवय? एमे तहसीलदार महोदय बिल्हा, जनपद सीओ बिल्हा और अन्य उनके सहयोगी अधिकारी उपस्थित हैं। आरक्षण की प्रक्रिया शांतिपूर्वक चलत हे। तो हमन बात करत रहेन बिल्हा एसडीएम महोदय जी से।